अखियूं ओॾाहीं खणे जॾां कातल कुल, मथो कन न मुल पिक बराबर पंहिंजो। सुर यमन कल्याण दास्तान चौथों पैथे नंबर 5 रिसालो शावाणी। हाणे चौथा अखुना अफ़वाज़न ते कातल माना कड़ो शराब, कुल न जुमिले हेड़े ई। कातल कुल माना समूरा कातल, सब कतल कंदड़, सभई शयुनि खे तर्क कंदड़। मुल माना क़ीमत, कथ, मुल माना मुल में, क़ीमत में। पिक माना सुर्की, ज़रे बराबर, पिक जे शराब जे चुके या ढुक जे। मथो कन मुल पिक बराबर पंहिंजो। अहिड़ा आशिक़ पंहिंजो सिर महशूक जी हिकु पिक बराबर बि नथा सम्झनि। पंहिंजो ज़मीर आहे जेको मालिकी थो ॾेखारे, माना ख़ुदि जो संदो बराबर माना हिकु जहिड़ो सानी मत। हाणे चऊं था सितवार सम्झाणी ते अखियूं ओॾाहीं खणे जेॾां कातल कुल। ही सिर जो सौदो कंदड़ आशिक़ हर ओॾां पियो निहारे, ओॾां पियो वॼाए जिते मौतमार यानी हस्ती खे नास कंदड़ शराब रखियो आहे। मथो कन न मुल पिक बराबर पंहिंजो। अहिड़ा आशिक़ पंहिंजे सिर जी क़ीमत शराब जी हिकु सुर्की त छा पर उनजे फुड़े बराबर नथा सम्झनि। हक़ लतीफ़ सच लतीफ़।